अस्सलाम वालेकुम नाज़रीन, असां ख़बर शेयर कंदा पिया हलूं। ठरी मिरवा में आसपास जे ॻोठनि में रोलू कुतनि जो आज़ार वधी वियो आहे। जी नाज़रीन, असां ख़बर शेयर कंदा पिया हलूं। ठरी मिरवा आसपास जे ॻोठनि में रोलू कुतनि जो आज़ार वधी वियो। हिकु मासूम न्याणी अंदिला शहर खे कुतो ॾाढे ज़ख़्मी करे छॾियो आहे। वधीक ॾिसूं था ज़वार हुसैन लिकाणे जी हीअ रिपोर्ट। उन खां पोइ वरी सुबुह मुंहिंजी हिन छोकिरी खे कुते खाधो पियो खाधो अथई। छोकिरी दसी पई आहे, मां हुनखे चवां थो मुंहिंजे गाहिर ॾींदा बदशत ॻाल्हाईंदा भॼा अहसान शर ऐं ॿिया हुनजा भाइर हुया। उन्हनि मूंखे बदशत ॻाल्हायोसि, मां मछली वारो आहियां, ग़रीब आहियां, न मां मूं वटि 5 रुपया न पैसो आहे न पाई आहे। मां हिन रिएक्शन करण छा थी कयां, रंधो मुंहिंजे गाहिर ॾींदुमि बदशत ॻाल्हाए मां मिसकिन मछली वारो मां काॾे वञा। मुंहिंजी अपील आहे हुकूमत खे हर शइ मुंहिंजो तदार कनि, हर शइ कनि, ॿियो मां काॾे वञा सर। अस्पताल में वें? हाँ सर, पुलिस में एंट्री कराए आयो सर। अस्पताल पियो आहे सर। अस्पताल में दवा वठि न? न सर, पट्टी कई डॉक्टर जो साथ वैक्सीन कान्हे। अच्छा, वैक्सीन कोन कई अथनि? सर वैक्सीन कान कई हाणे तुंहिंजो छा मसइलो आहे? छा चवणु आहे? मुंहिंजो मसइलो हल कंदो, मुंहिंजे मिट में छो ॿुधां थोरो नंढड़ी मासूम न्याणी आहे सर। कुते खे न छॾियो।